वालेकुम दोस्तों मां आहियां सिंधी माण्हू सभ जो ग्रुप एडमिन वकील लगारी है। अॼु असां अव्हांखे सिंधी माण्हू सभ जे कुछ मेंबरनि में जेको बहस हलियो हुयो राजा ॾाहिर जे हवाले सां उन जी पूरी मुकमल डिटेल ऐं तफ़सील हिन वीडियो में ॾेखारींदासीं ऐं ॿुधाईंदासीं। हलूं था व्हाट्सएप ओपन करियूं था ऐं सिंधी माण्हू सभ ग्रुप में अची विया आहियूं। हिते सब खां पहिरीं ग्रुप एडमिन सरदार अली लगारीअ पोस्ट छॾी हुई त राजा ॾाहिर रावड़ ॾांहुं वधंदड़ अरब फ़ौज खे दरिया उकरण खां रोकण लाइ पंहिंजा सालार मुक़ररु कया। सॼी डिटेल पढ़ी ॿुधायां थो, पोइ उन जा जेके बहस हलिया आहिनि हेठां उन जा कमेंट पढ़ूं था। राजा ॾाहिर रावड़ ॾांहुं वधंदड़ अरब फ़ौज खे दरिया उकरण खां रोकण लाइ पंहिंजा सालार मुक़ररु कया। रासल ग़ज़दारी करे अरबनि सां मिली वियो। उन अरब लश्कर खे दरिया पार करायो। राजा ॾाहिर खे जॾहिं अरब लश्कर जे दरिया उकरण जी ख़बर पई, हुन रावड़ मां निकिरी अरब लश्कर जे मुक़ाबले लाइ तयारी शुरू कई। हुन पंहिंजो लश्कर तरतीब ॾिनो। हिकु वॾी ठठ ऐं दबदबे सां हुन पंहिंजे फ़ौज खे अमीरानी जुलूस जी रौनक सां रावड़ शहर जे फाटकनि मां ॿाहिरि कढियो। जबल जेॾनि हाथियुनि जी ज़बरदस्त ऐं हीबत नाक़तार अॻियां हुई, जेकी हिकु तूफ़ान आणण वारी चमक दमक सां वांगुरु झूमंदा हलिया थे, जिन जे पुठनि ते सूर्य धरतीअ धणियनि जे चमकदार हथियारनि जी चमकाट चमकी रही हुई। ज़रहूं पातल सवार जो दस्तो हुयो। घोड़े सवारनि जे पुठियां 30,000 प्यादल सोरमा हुया, जेकी धरती लाइ पंहिंजूं जानूं कुर्बान करण ऐं मरण मारण लाइ तयार थी निकिता हुआ, जिन जे विच में राजा जो सभ खां वॾो ज़बरदस्त अछो हाथी हो। उन जी पुठ गुलनि सां सिंगारियल हुई। अमारीअ में राजा ॾाहिर सां गॾु 2 पिरीं जहिड़ियूं ॿाहियूं वेठल हुयूं, हिकु पान ॾियण लाइ, हिकु तीर ॾियण लाइ। राजा जे हाथीअ खे ज़बरदस्त ठाकुर ऐं तजुर्बेकार आफ़ीसर घेरे वेठा हुआ। राजा ॾाहिर उन ठठ ऐं दबदबे सां अरब लश्कर सां विढ़ण लाइ निकितो। हलंदे हलंदे इहो लश्कर एतिरो परे ताईं वधी आयो जो अरब लश्कर गाह उतां खां सिर्फ़ु फ़क़ति 1 मील परे हुओ। उन वक़्तु राजा पंहिंजो लश्कर रोकियो ऐं उते ख़ीमा खोड़िया। राजा ॾाहिर हुते काफ़ी वक़्तु तरसियो। केतिरनि महीननि ताईं ॿई लश्कर आम्हूं साम्हूं ॾिसंदा रहिया। एतिरे वक़्तु गुज़रण ते राजा ॾाहिर हिकु भेरे पंहिंजे लश्कर हिकदमि हमले जो हुकुम ॾिनो। सिंधी सोरमा अरब ख़ीमा गाह ते काहे विया। अरबनि वॾी मुश्किल सां हिन हमले खे मुंहुं ॾिनो। हिकु वॾी ज़बरदस्त ऐं खूंखार लड़ाई लॻी। शाम थी वई, कंहिंजी बि हक़ में फ़ैसिलो न थी सघियो। शाम थींदे राजा जो लश्कर वापसि थियो। ॿिए ॾींहुं वरी ॿिन्ही तरफ़नि जा जांबाज़ अॻिते वधिया, ॾाढी दिलेरी सां विढ़िया। सिजलण ते ॿई लश्कर पंहिंजनि छावणियुनि में मोटिया। ईअं लॻातार 4 ॾींहंनि ताईं सुबुह खां शाम ताईं जोश ऐं ख़रोश सां विढ़ंदे रहिया ऐं हर शाम जो बिना नतीजे जे अलॻि थी विया। नेठि पंहिंजनि ॾींहंनि जो क़यामत आणींदड़ सिज उभरियो। नेठि 5 ॾींहं जो क़यामत आणींदड़ सिज उभरियो। अॼु ॿई फ़ौजूं इहो फ़ैसिलो करे मैदान में आयूं त अॼु कीअं बि करे लड़ाई जी पॼाणी कंदासीं। मोहम्मद बिन क़ासिम पंहिंजे लश्कर जूं क़तारूं तरतीब ॾिनियूं। उन्हनि अॻियां हिकु परजोश तक़रीब कई। राजा ॾाहिर जो लश्कर बसोरियाईअ सां मैदान में आयो। लश्करनि लड़ाई शुरू थियण खां अॻु हिक ॿिए खे ख़ौफ़ सां ॾिठो। हर दिलि में ख़्यालु हो त शाम जो छा थींदो। हमले में अरबनि तरफ़ां अॻु थी जिन पंहिंजा डिघा नेज़ा घुमाए दुश्मन ॾांहुं वधाया। आहिस्ते सां जंग जी भड़की वई। मोहम्मद बिन क़ासिम जे पारां शुजा हबशी राजा ॾाहिर जे लश्कर ते लगातार हमला कया विया। हू हमिलो कंदे अॻिते वधंदे हू हमलो कंदे अॻिते वधींदे हो।
सिंधी सूरमनि हथां मारिजी वियो। शुजा जी मौत जो मोहम्मद बिन क़ासिम खे ॾुख पहुतो। अरब हमले में सिंधी प्यादनि जो क़तारूं त अॻिते पोइते थी वियूं, पर हाथियुनि जूं क़तारूं फौलादी दीवार वांगुरु अरब लश्कर रोके बीठल रहियूं। उन्हनि खे छड़ो छड़ करणु अरब फ़ौजनि जे वस खां ॿाहिरि हो। उन ते अरब लश्कर जा घासलेट उछड़ण ज़रिए बाहि लॻाईंदड़ अॻिते वधिया। हिननि हाथियुनि ते बाहि वसाइण शुरू कई। हाथी बाहि बर्दाश्त न करे सघिया ऐं पुइते भॻा ऐं पंहिंजे फ़ौज जूं सिफ़ूं टोड़े पुइते निकिता। हीउ उहो वक़्तु हो जो कुझु अरब हमलावर राजा जे ख़ीमनि ताईं पहुता ऐं उन जे हरम जे कुझु मायनि खे झले वरितो। उन ते मायनि रड़ियूं करणु शुरू कयूं। राजा सम्झो ही सिंधियुनि ऐं अरब लश्कर जी लड़ाईअ जो हल आहे। उन वॾी आवाज़ पुकारे चयो त हेॾां अचो, आउं हिते आहियां। राजा जो उहो आवाज़ उन्हनि मायनि ताईं पहुतो त उन्हनि रड़ियूं करे चयो त महाराज, असीं अव्हां जे महल जूं मायूं आहियूं। अरबनि असांखे गिरफ़्तार कयो आहे। इहो ॿुधी राजा खे शदीद कावड़ आई। हिन वॾे सॾ सां चयो त आउं अञा ज़िंदा आहियां। मुंहिंजी ज़िंदगीअ में कंहिंजी मजाल आहे जो अव्हां खे क़ैद करे। एतिरो चई पंहिंजे हाथीअ खे मोहम्मद बिन क़ासिम ॾांहुं वधायो। हिन इरादो कयो त हू पाण मायनि खे अरब फ़ौजनि खां छॾाए राजा खे अॻिते वधंदे ॾिसी सिंधी सूरमा बि उन तरफ़ वधिया। मोहम्मद बिन क़ासिम जॾहिं ॾिठो त राजा ॾाहिर जो हाथी अॻियां अॻियां पियो अचे त हिन आतिशबाज़ सिपाहियुनि खे चयो त पंहिंजो कमाल ॾेखारियो। उन ते हिकु अरब सिपाही अॻिते वधी घासलेट जी पिचकारीअ भरे हईं, जेका राजा जी अमारीअ खे लॻी। उनखे बाहि लॻी वई। शौला भड़कण लॻा। फ़ैलबान हाथीअ खे फेराए ॿाहिरि थे कढियो, पर बाहि जे करे हाथीअ फ़ैलबान जे हथ मां निकिरी वियो। हूअ टाह खाए भॻो ऐं पाणी में वञी किरियो। राजा ॾाहिर फ़ैलबान खे हुकुम ॾिनो त हाथीअ खे पाणीअ मां ॿाहिरि कढे। हिकु ब्राह्मण सूरमी हाथीअ जी इहा हालत ॾिठी त पाणीअ में टिपी पियो। उन्हनि सभिनी कोशिशि करे हाथीअ खे किनारे ते आंदो, पर बाहि जे करे हाथीअ बेहाल हो। सो सख़्तीअ कयाऊं त उते गप में वेही रहियो। अरब सिपाहियनि हाथीअ जो उहो हाल ॾिठो त होॾां वधिया। अरब बि अॻिते न वधिया ऐं किनारे खां तीर राजा ते वसाया। हिकु तीर राजा ॾाहिर खे लॻो, हू फटिजी वियो। अरब सिपाहियनि जी चढ़त ॾिसी फ़ैलबान वरी हाथीअ खे ॿाहिरि कढण जी कोशिशि कई। हाथी साही खणी चुको हो, सो फ़ैलबान जे इशारे ते ॿाहिरि निकितो, पर उन्हीअ ओचिते हलण ते कुझु सिंधी सिपाही फटिजी पिया। हाथी उतां किले जप रुख कयो। राजा ॾाहिर पाण खां ॿाहिरि निकिरी लड़ाईअ जो उहो रंग ॾिठो त ॿिन्ही पासे जा सिपाही विड़ी विड़ी थक पिया आहिनि ऐं क़तल जो बाज़ार गरम हो। उन जा वफ़ादार सूरमा ऐं उन जा काफ़ी माइट बि मारिजी विया हुआ। इहो ॾिसी हिन गैरत में अची जोश सां अॻिते वधियो। राजा ॾाहिर तीर लॻण जे करे सख़्तु ज़ख़्मी हो, पर पोइ बि हाथीअ तां लही पियो ऐं तलवार कढे दुश्मन ते हमलावर थियो। हाणे जंग जो मौक़ो शिद्दत सां हो। मुक़ाबले जी हुजूम में राजा जी तलवार चमकी रही हुई। उमिरनि जा सिलसिला टुटी रहिया हुआ। राजा ॾाहिर इंतिहा दर्जे जी बहादुरी ॾेखारे ताबत कयो त हू रुगो ऐश परस्त राजा न, पर हिकु सूरमू बि आहे। विढ़ंदे विढ़ंदे राजा ॾाहिर हिकु तलवार जो वार खाई ज़मीन ते किरियो। ईअं हिन अज़ीम सूरमे धरतीअ तां साह ॾिनो। अच्छा, हिन में जेको हीअ तव्हांखे किसो पढ़ी ॿुधायो आहे, इहो राजा ॾाहिर जो आहे। इहो बिल्कुलु सही किसो आहे। किताबनि में, वीडियोज़ में, यूट्यूब ते तव्हां ॾिसंदा हूंदा त किसा हाणे अलॻि, हर कंहिंजी अलॻि राय ते किसो हर को पंहिंजी राय सां लिखिजे पियो। उन्हनि तां वीडियो बि ठहिनि। हाणे असुलु जेका पहचान हुई राजा ॾाहिर जी, उहा मिटिजी वई आहे। हिन वीडियो खे इते ई एंड था करियूं, छो त वीडियो 10 मिंटनि ताईं पहुची वई आहे।
उन जे करे वीडियो जो अॻियूं पार्ट जंहिंमें हिन जी तमामु हिते बहस हलियो आहे ऐं कमेंट थिया आहिनि त राजा ॾाहिर हू फ़िलहाणु हो राजा ॾाहिर जी ही जेका स्टोरी लिखी वई आहे इहा बिल्कुलु ग़लति आहे ऐं उनखे सही साबित करण लाइ एडमिन सरदार अली ऐं डॉक्टर जलील जरवार जी भरपूर महिनत सां अॻिते कमेंटनि खे जवाबु ॾियण जी कोशिशि कई वई ऐं हिन ई मसइले खे हिते ई हल कयो वियो हुयो त सच जी पछाड़ी थी हुई त राजा ॾाहिर सही आहे, ही पोस्ट सही आहे या ग़लति। उन में काफ़ी कमेंट अॻिते पोइते थिया जेके अव्हांखे हिन वीडियो जे पार्ट नंबर 2 में ॿुधाईंदासीं। त उन जे करे अगरि अव्हांखे ही किसो वणियो आहे, चैनल वणियो आहे ऐं चैनल जी वीडियो अच्छी लॻी आहे, सुठी लॻी आहे त उनखे लाइक करे सब्सक्राइब करियो। अगरि अव्हां बि हिन यूट्यूब चैनल जो हिसो थी विया आहियो ऐं मुंहिंजे ग्रुप सिंधी माण्हू सभु में एड थियणु चाहियो था त पंहिंजो नंबर ऐं नालो कमेंट में लिखियो। अव्हांखे ज़रूरु ऐड कयो वेंदो अगरि ग्रुप में गुंजाइश हूंदी। अगरि ॾिठो वियो त माण्हू वधी थी विया आहिनि त ग्रुप जो पार्ट नंबर 2 ग्रुप सिंधी माण्हू सभु